कारण आपली ताकद छ। अरे वा। रावण मिनार वर्णन किदी तर। शाबास। सुंदर अशा प्रकारे पाणी भिजायला आवगी। हा। पाणी शुद्ध पाणी उत्पत्ती। हा। आणि हमारे भजन गीत बोलते तो तांड्यात लक्ष्मी लाई। हा, तांड्यात लक्ष्मी लाई, याडी छोरी आता। हा। हा, 10-12 बाई मंडळी शेजारी पाजारी जमा वेगी। गीत बोलते आहे। हा, गीत बोलते आहे तो तांड्यात लक्ष्मी लाई। हा। लक्ष्मी लाई, 10 तांडो बरोबर आहे रे तो। वडदेर डाळ, तुरीर डाळ, मुंगेर डाळ, बरबटीर डाळ, चणार डाळ, गहू, बाजरा, वलगा, तल्ली, तल्लीर तेल, मुंगफलीर तेल, आंबार आचार, लिंबूर आचार, मरचार आचार, आवळार आचार, भलामार आचार। भलामार कसे ना? भलामार भी आचार हेती महाराज, खाते ते हमा सांभळो। देखो, तम गाना कसं बोलते, श्रावण महिना वर्णन किदी। हा, बढ़िया वर्णन किदी आता। इंद्रधनुष्य वर्णन वच करवे माहिती किदी। हा रे। देखो, सुंदर गाना बोली तम। हा। झरमरिया बरसो ए, नानी मोठी बुंदे पडा झरा। अमरिया बरसो ए, नानी मोठी बुंदे पडा। रंगारडा रंगोरे, रोवारी रोवारे झरमरिया। अंगारडा रंगोरे, रोवारी रोवारे झरमरिया। काही सुंदर गाणं बोलते। हा, असो गीत बोलते आहे तो तांडेम लक्ष्मी लाई आतम। अब हमार तरुण छोरी जोड मेली गाणं। हा, जुने काळेम असो गीत बोली तो तांडेम लक्ष्मी लाई। अब तरुण छोरी। आणि अब हमार जवान छोरी, हमार याडी, हमार भेन बोल री गीत। बोल री छ। ते नवीन काळेरी नवीन भेन। कुणसो? हा, बढ़िया बोलो छो। हा। तम जाजो रे एलिया बेलिया पामेणो, तम जाजो रे एलिया बेलिया पामेणो, मारो कडिया दुखे, माथो दुखे, कडिया सु, कडिया सु, बुम, लक्ष्मी हुम, होटोच भरी। केरी घर लिंबूर आचार मळरी कोनी खायला। काहीच गाना कथात बदल गे। हा। पण ई केच, ई संस्कृती जर बदल नाही तो काही रेवाळो छेनी। काही रेवाळो छेनी। छिजा प्रेम केच। अरे ब्या। बदल गी रे, बदल गी रे, चाल बदल गी गानारी, या बदल रे रगी रे। हो, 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 हो। बदले हमार भजन। हा, आपणे बदले भजन बस। जुने डोकरी डोकरा भजन बोले ये। बाप रे, जुने डोकरी डोकरा भजन बोल, 10-12 जिलकरी बेच जाव। बेच जाव, छोरी रो नगारा। 10-12 जिलकरी बेच जाव, आवडा भलो नगारा लेल, भजन चाल रणी तो खडेर पुळ्या सळगाना। जुने डोकरी डोकरा खडेर पुळ्या सळगाना। खडेर पुळ्या। भजन कसो रखे जाऊ तो। भजन भी होशे। छो मिनारो तप किनो बापूजी। अना देखत पेरे आजोरे तीरा आयो सेवा। ब्रह्मा विष्णू शंकर बेटे देव स्वर्गे आए। ओ शंकर जरी हमारो मोटी उमरी रे माए। असो आवाज निकलो। हा, ये वेते जुने भजन। हे भजन। हा, जुने भजन, खडे पुढे। आता हमार छिच्यापर बर्बाद वेरेच सिनेमार गानाती। हा, पिक्चर किती ती आपले बाल बच्चा निकाल खतम लागो। हे मेमरी भरली दे। मेमरी भरलच। हेडफोन काने लगाले। हेडफोन काने लगालच, कडेन पट्टा बांधलच, आखीन चष्मा घाललच। हा। बाप दरा मेलो जो कोणी 80-90 हजारेर गाडी किक मारच, अंधाधुंद गाडी चलावच, गिटीर गंजे पर, लिंबेर झाडे पर, बंबोळीर झाडे पर, हा। टांग तोडा ताणी डायरेक्ट नांदेडेन भरती। हनुती वे काय? वे जाव सुमार। देखो, बापू तम जुने गाना रेडियो सांभळे। हा, रेडियो सांभळे मेले जो। अरे वो अर्थपूर्ण गाना वेते। अर्थपूर्ण गीत रे वो, गीत भी वोशे नरमेगार, थंडेगार, वजनदार, अनु लळ लळ गीत सांभळू वाट। जुने गाना शिलेदार कसे रे? जुने गीत भी खूब आजे नरमेगार, थंडेगार, वजनदार, अनु लळ लळ सांभळू वाट। मैं एक नमूना के जाऊँ जुने गाना। हा। 100 साल पहले मुझे प्यार था, जिया बेकरार था, आज भी है और कल भी रहेगा। हा, एंगल में गार गीत। काई सुंदर गाणं। अनु गीत सांभळू वाटा अरमान वो। अबेर गाणं। अबेर नवीन गीत निकळे। भागो, भागो, भागो। हाँ, जो भी चाहे मांगो। हाजिर हूँ तुम्हारे लिए। ए, हांगो, हांगो, हांगो। ये भी काई गीत छे काई? विचित्र गाणं निकळ गे, छिचाबर बिगड़े लगे। निरा बंडल गीत निकळ गे, बाल बच्चा निकळ पड़ गे महाराज। अब मन ई विनंती करेन। हा। अब तम से नोकरी वाळ छो आता। कोई कोनी वे कदाचित। हा। वाढदिवस कसे सारू साजरो करे? वाढदिवस काई कारण छे बा, वाढदिवस करे? बिना कारण पिसा कमावतो। जाण करन आपणे समाजेर पिसा बर्बाद करणो चालू छे महाराज। काई ढंगेर छे। अरे, 1-1, 1.5 लाख रुपया तम वाढदिवस साजरो करे। हा, निरा वाढदिवस 1-1, 1.5 लाख रुपया। आपणे दोन्ही। हा, बेन, बेन, ये आवाज आहे रे। हा। आवाजच कोनी आरो बापू। हा, हा। बेन, बेन। बरं, ठीक छे, ठीक। छिचापरेन विनंती छ। हा, हा, थांब। बेन, छिचापरेनच। बेन, बेन, ठीक छे, ठीक। छिचापरेनच केल छे, माहिती सदरो। हा। करतानी नांग, सेवा भाया हमेन भजन केगो। ठीक। वो वात करेच आपल्याला। अरे वा। सेवा भाया काई केगो, वो विचार करा आपण। शाबास। कारण भजन को। खरे वेगे रे, खरे वेगे रे, माया 2.5-2.5, 3-3 मिनिट झडी चालती ती। जना सेवा भाया आपणे गोरमाटीन कोतो। हा, आपणे गोरमाटीन कॅन्सल कोतो, 3-3 मिनिट झडी चाली जाय। 1 रुपया कटोरो पाणी वगे। हा, रुपया कटोरो पाणी वग जाय रे, गोरमाटी कलाक रुपया कटोरो। बिसलेरी कारखाना केर चावते? हा, बिसलेरी कारखाना देखे हिसाबेन आपणो चावते ते। चावते ते नी? आपणे रे। अच्छा, बच्चा। छडे। बच्चा। बिसलेरी कारखाना आपणोच महाराज, एक बिसलेरी 20 रुपया लाचा। बोल। 20 रुपया एक बिसलेरी लाचा, ओम एक 90 लाचा। 90 लच, हा। 90 म्हणजे पिंती कटवण लोक। हा, एक 90 लच, आदो पाणी उंदा दच, बिसलेरी नाटच, हाटेलेला जावच, रपाटन पिवच, भज्या खान होतो सुतो रच। ई वर्षार लिदो जी उपयोग। शाबास, विचार हम मातेम बोल लिदे बे। अरे या। हमारे अर्जुन भ्या, अर्जुन सर, केला गो छोरा, सुंदर बात को की, हा। 12 तांडेर नायक एक जागा कार्य किदे, हा। पण सेवा भाया कुपरन केलो जो कोण तमने केरचा। अरे या। सेवा भाया केगो तो। हा, हा। ए आळी, आळी, ए भाई, भाई, मा झगडो रे जाया। ए भाई, भाई, मा झगडो रे जाया। ए गोडी सासूर लता खिचिया। ए कली रे माई कलोळ मत जाया। ए कली रे माई कलोळ मत जाया। ए आलू के गोरे, आलू के गोरे। वडदेर तांडेर एकलो नायक अन एकच कारभारी। एकच भिल्ला कारभारी। हा, भिल्ला कारभारी एकच। 13 तांड चलायर को। 13 तांड चलाय वो जुने काळेम लोक। अब हम चल गए गुंडीवाले हाडका सारू तांड फोड़ लागे। हा, पुरे तांड फोड़ लागे महाराज, एके हाडका सारू। सेवाभाया को आळी आळी मा नायक। हा, आळी आळी नायक एक लागो। भाई भाई बा, बेटा बापे, हा, झगडो भी एक लागो, झगडो। वावर पडीत पड जाय। चालदार पण धुरा सारू लढाई करी एक लागी नवीन पिढी रावला। आणि जेदन बोडी सासू कटा खिचे। हा, वदन कलीमाई कलोळ मच जाय कला। तारी याडी होतो एक विनंती छ। हा, कलीम कलोळ, जेदन बोडी सासूर लटा खिचे वदन कलीम कलोळ। जुने काळेर बोडी कशी र? बाप रे, जुने काळेर बोडी म्हणजे सामकी याडी रावता रे बोडी रो। याडी बापे घर पामणी जाव। कनाई बी याडी बापे घर पामणी जाव। मोठो आहे रे। वापस आर मला डमणी माईती, छकडा माईती शाळेतूनच उतर जाव। हाते चप्पल काढ। हाते माई चप्पल वटाल। माथे पर पदर लेल। माथे पर फडकी वळल। घर आतानी। घर आतानी हात पग धोन कुळदेवेर पुगू पड। वर नंतर। वर नंतर हात पग दाबन सासू ससरेर पुगू पडती ती। दाबन वरून पाणी पराव। हा, सासू ससरेन पाणी दिनी नंतर ऊ पाणी पिदी वो सामकी याडी राहता रे री जुनी बोडी। अबेर बोडी। अबेर बोडी फटफटी आंगणेम छोडी। हा, दुसरे फटफटी ती। चपल्या सगट उंबरवटा चढी। घरेम जान। घरेम जान बदलाव साडी। होते ती आ। होते जान पलगे पडी। आणि की? हात पग कारेच लागो तोडी तोडी। वाओ। पाणी लादे लागो रुडी रुडी। हा, पाणी। ई कलियोगेर बोडी श्रीदेवी भोजाई बिपाशा बसू। अब तम सासू ससरे कन पाणी मंगायला लगी याडी हो। मंगायच महाराज। जमानो कत चलगो। जमानो निकाल बदलगो, काई बजेट लागलो। हे वातेर विचार करायचं। हा। आणि सेवाभाया को। अरे ब्या। ए लंडी रो भिया राजा वजाया। ए सोनेर सिंगा गवा गजाया। ए सोनेर सिंगा गवा गजाया। ए हडकारी रा ढेर पड जाया। भाई बोल। ए गऊ धानेर चारो कोनी माळा। ए गऊ धानेर चारो कोनी माळा। ए हानू वेगो रे। ए हानू वेगो रे, आया तार भाई तेरा रो। ए वेगो सारी दुनिया। ओ भीमा घर बनियोला। ए वेगो सारी दुनिया। ओ, देखो ब्याव सेवाभाया को तो। हा। आपण गोरमाटी केरे तर रंडीर राजा केरे कुछ करावं। हा, रंडी मंडीर कोनी केव सेवालाल महाराज। रंडीर कोनी को? हा, लंडी लोकुर केव लंडी। लबाड लोकुर राज्य। लंडी लोक, लबाड स्विस बँकेम पिसा मेलेवाळ छोटा लोकुर राज्य आहे कला। हा, प्यारे भाईयो। स्विस बँकेम पिसा मेलेवाळ राज्य आहे कला। हे वातेर विचार करो बाबा, हा। महत्वाचं उदाहरण देतो। अरे वा। आज आप संजय भाऊ तमने मंत्रीपद मळवाळो छ कोनी मन शंकाच। हा, हा। कहा? काई केरे छ? हा, हा। जे भ्रष्ट छ हा, जे काही जिंदुक काही आरोप छ, पण आम्ही इंदुक आरोप वेर बादे उपमुख्यमंत्री वेरे छ। वच, वच, वच। 75,000 करोड रुपया सिंचन घोटाळा करेवाळे संपत्तीवर वापस झला दिने। झला दिने लो। वापस झला दिने तरी उपमुख्यमंत्री वेरो छ ना, हा। संजय भाऊ मंत्री पद किती तर उठेवाळेच काही पेटन। हा, उठा चाटे। जते ताणी पण पेटन उठेवाळ छे। जते ताणी आपण होते ताणी हक्क मळेवाळ छे रे। मळे रे भिया। ताणी रे, चालू विषय पर विजय सिंग राठोड, RTO, Indore सामती 51 रुपया, 151 रुपया। विनायक चव्हाण, हसमत, इंदूर सामती 51 रुपया। विष्णु चव्हाण, पुसद, 51 रुपया। डॉक्टर भूपेंद्र चव्हाण, औरंगाबाद, 51 रुपया। संदीप राठोड, हदगाव, 51 रुपया। संतोष बळीराम राठोड, 21 रुपया बहुमान दिने, धन्यवाद। सेन सुखी रकाड, हरो भरो रकाड। असो जे चालू विषय पर, पांडुरंग तारू जाधव 50 रुपया, सवाई लक्ष्मण चव्हाण 50 रुपया, जिजाबाई सवाई चव्हाण, नायकड, ये हमारे भेने सामती 51 रुपया, शिवाजी कुमार राठोड 51 रुपया, सोबतच साईनाथ पुंडलिक जाधव, मोखडी, इंदूर सामती 51 रुपया बहुमान म्हणून धन्यवाद। सेन सुखी रकाड करतानी आज आपल्याला पेटन उठेर गरज गाव एक उदाहरण दिलं होतं। अरे या। संत केला के आणि आपण बी केरेचा, हा। जिसका डंडा उसकी भैंस। हा, जिसका डंडा उसकी भैंस। दी भाई व्यक्ते। हा, हा। अलग अलग वेगे। भाई भाई वेन अलग वेगे। से आदो आदो कर लिदे। आदो आदो लेलदे, वावर आदो, पत्तर आदे, सदर टोटल घरदार चेक आदो आदो। आदो आदो वेजार बाद एक भेसी रेगी। हा। आ बेसीन काई करेरो केलागो? अरे वा। साडे लोक केलागे दी भाग करा केलागो। हा, दी भाग करा केलागो। काई काटेरो काई? काई एक केलागो, मुंडे सामरो एक भाग। आणि एक भाग। लारेरो एक भाग। दूध खायेरो एक भाग। नानके भाई लारेर भाग लेलो। हा। मोटे भाई मुंडे सामरो भाग। अरे वा। मोटो भाई रोज ढेप खराव, चारो खराव। नानक्या भाई दूध खाव। नानक्या भाई दूध खाव। नानक्या भाई। एक दन मोर घर पामणा आवगे। पामणा आवगे मोटे भाई घर। अरे ऊ केलाग बेटा, काका घरती दूध ला केलाग। घरे केलाग जो काका घरती दूध ला। अब काकी दूध दिनी कोनी। हा, हा। छोरा रोयेन लगो। अरमान रोयेन लगो। आणि जना पण ओर बापेन दी तीन लोक सल्ला दिने। हा। तू हानू कर केलागो। चारो खरा छेनी। चारो अजिबात खरा मत केलागो। आणि ऊ जना दूध काढेन पण असे बेसे। दूध काढेन बेसे जना तार हाते मेंढा लागला, हाते। हाते मा एक टेंपा लागला, तार आधे भागेन कूट केलागो। पण भाई परभाती उठो, भाई चारो लाया कर देखो, चारो कोनी लाई। हा। हातेन दंडा लेन हुबो तो। अरे वा। पण असे बेटो, आणि પછી कूटेन सुरुवात केली। मुंडांगेती ठोकेन लागो। भेसी तन तन नाचेन लगी। तन नाचेन लगी, हांगे मुतेन लगी, पातळोच गोबर हांगे लगी। जना नानक्या भाई केला, भया, काई करू छी? हा, बिलकुल तोन बोलेर छेनी केला, तू गोबर भजा उडी काई कर, पण मार आधे भागेन काटीव, कुटीव, सगळं करन खाली केला। मार आधे भागेन म काई करू केला? तोन बोलेर छेनी। पण जना केला, पण कळगो भया केला, कालेन दूध कोनी दिने। हा। आजी ती केला, आते रातच आधो दूध ले जातो। आते ते ले जातो केला। आते दंडा लिहिलो जना ओर हिशोब बोलतो। हा, जना बजेट लागे। आपणे हिशोब असा विषय आगेर बोल के वो। अरे भैया। ऐको। तेरा पियाले गली गली दिया, ए घर घर वैदू जाया। ए घर घर वैदू जाया। ए बीमारी वरून कोरी खळी रे, ए वाला वाला महामारी आती ती कच? एक महामारी ने एक देवीर साथ। देवीर साथ। हा। वो टाइम सेवा भाया को जगेम को भारतेम कोनी। हा। जगेम। पूरे जगेम अलग अलग रंगेर बीमारी आ जाए। अल्सर आवो। अल्सर। अपेंडिक्स आवो। अपेंडिक्स। मेंदुज्वर आवो। मेंदुज्वर। डेंगू आवो। Dengue. Ads आवो। एड्स। कॅन्सर आवो। Cancer. Swine flu आवो। Swine flu. Chikungunya आवो। चिकनगुनिया। 2 साल कोरोना घाल दिनो। 2 साल कोरोना। हा। चिकनगुनिया, कोरोना, यादमुळी। देखो भ्या। यादमुळी खूप खतरनाक बीमारी महाराज। डॉक्टर बीमारी कळेवाळ छे। अजिबात कळेवाळ छे। अटॅक आवे बीमारी। हा, बोलतो बोलतो मनक्या मर जाय केला। सेवा तो सेवा भारी खरी वेगी। अरे या। आपणे कळो कोनी का? हा। आणि सगळेती महत्वाची वात तो तो। शाबास। वात जर छेती आपणे कळगी वेती आपणे। हा। जगेम एक नंबर श्रीमंत गोरमाटी रे। एक नंबर आपलं गोरमाटी श्रीमंत रेवाळ। काही कोतो मालम काही? हा, बापू कॅन्सल कोतो। ए हवारे माई जाया। ए मलकेरी खबर पलकेम जाया। ए मलकेरी खबर पलकेम जाया। ए मार गोवा बंडाला मी झाडीन जाया। ए राठोड सरकेरो कुळ तारी। ए राठोड सरकेरो एन कुळ तारी। ए हनु के गोरे, हनु के गोरे, आया ता भाई के रहो। ए के गो सारी दुनिया। ओ भीमा धर्म निरोला। ए के गो सारी दुनिया। ओ, देखो भ्या, 17वे शतकेर माई सेवा भाया को तो हवाम लोखंड वडे कर। हा, हवा माई लोखंड वड जाय केला। ए विमानेर हेलिकॉप्टर शोध जर गोरमाटी लगाते, हा, तो आज आपण कतरा श्रीमंत रे। आज आपण आपणे कन एक एक दीदी हेलिकॉप्टर रेवाळ महाराज। वा। हेलिकॉप्टर विमानेर शोध 19व्या शतकेम लागो। हा, दीदी हेलिकॉप्टर, मग तमार तांडे हेलिकॉप्टरती भजनी नाही वाढू। देखो, अब मलकेरी खबर पलकेम जाय कन सेवा भाया को। अरे भ्या। म्हणजे रिलायन्स, एअरटेलचं, आयडियाचं, वोडाफोनचे सदर कंपनी आपली रेवाळ। हा। आज आपण मोबाईल कंपनी वाळ रहते, हा, आपले आता श्रीमंत कोई नाही रेवाळ। हा, कोई नाही रेवाळ। देखो, तुमने बात के जाऊ तू। शाबास। मुकेश अंबानी। तो कुंडार वाया किदो, एक मिना सोहळा चालो। हा, एक मिना ताणी सोहळा। 14,000 करोड रुपया खर्च किदो। 14,000 करोड रुपया निस्ता वाया पर खर्च किदो मुख्य साहेब। एक पत्रिका 7 लाखेर। 7 लाखेर पत्रिका एक। हा, ओर छोरार घड्याळ 20 कोटी रुपयारो। 20 कोटी ओर घड्याळ, 7 लाखेर एक पत्रिका, मार्ग छो पत्रिका आई ती। हा। मग केव कोनी वाया, वकडा फेक दिनो पत्रिका। अतरात कोनी भ्या। उद्ये उंदूर पामण आये ते विदेशी। हा। प्रत्येक पामणेन 50-50 लाख रुपया घड्याळ सप्रेम भेट। हा, सप्रेम भेट दिनो मुख्य साहेब। ओर पत्नी मोबाईल लिदी। हा। 3 कोटी 15 लाख रुपया मोबाईल। कुणसे दुकाने लिदी? कुणसे दुकाने पूछो ना। हा, मग बुकिंग कर मेलो जो कोण जर लेल दिने तो बस काई फायदो छे मारो। 1.5 कोटी पर्स। 1.5 कोटी पर्स। बाया, पापी रे घर पिसा रडी रडी एक लाख। पापी लोक मौज मस्ती। मौज मस्ती करी एक लाख। गोर बंधा लांबी। आणि गोर बंधा लांबी झाडीन जाय एक लाख। आपण लांबी झाडीन चलगे। लांबी झाडीन जाऊन बेटेच आपण आपल्या मातेन बेटी कोनी। हा, लांबी झाडी कुठे चलगे? काहीच लांबी झाडी। महाराष्ट्रेर गोरमाटी कर्नाटकेर जान साटा तोडिया। हा, ई लांबी झाडी। कर्नाटकेर गोरमाटी मुंबई सुरतेरी नीर चलाय कला, ई लांबी झाडी। अतरात कोनी तेलंगाणा आंध्रेर गोरमाटी पुनारी वीटभट्टी चलाय। वीटभट्टी चलाय कला, ई छ लांबी झाडी। जय चलगे आप लांबी झाडी। सदर लांबी झाडी जान बेटे जा आपण लांबी झाडी आपणे मातेन बेसरी कोनी काई। पण सेवा भायान बोल कळे कोनी। अरे वा। करतानी विनंती छ। शाबास। आज सेवा भायान वसंतराव नाईकेन मातेप लेन डीजेप नाचेपेक्षा। हा, सेवा भायान नाईक साहेबेन मातेप लेन नाचेपेक्षा। म्हणून विचार माते। म्हणून विचार माते म्हणलं। करतानी नाईक साहेब आपले सारू खूप वात करन चलगो। अरे वा। छोटो समजन वंदू जीवने बोलत छ। शाबास। करतानी के छ। हा। ए गोरूरो विकास वियो खरा। नायक नेता बनो जना। नायकेरो विकास वियो खरा। नायक नेता बनो। चार लोक हमारे समाजेन त्रास दिले बा। अरे वा। इजारदार। एक। वतनदार। दी। जहागीरदार। तीन। आणि जमीनदार। असे हे चार लोक चांडाळ चौकडी आपल्याला खूप त्रास दिले। हम मेहनत करा, मलिदो वो खाओ। हा, आपण मेहनत करते ते आपल्या मातेपर्यंत लट्टा चलगे, पण मलिदो वो लोक खाते। जना हमार समाजेर सुधारक लोक। हा। नाईक साहेब कन गे। हा, सात आठ लोक गे, घर की रोटी खाऊन मामू के बकऱ्या चरा। बळीराम पटल्या। बळीराम पटल्या मांडवीरो। मुडे गुरुजी। मुडे गुरुजी तमार उमरखेडेरो। बाबूसिंग नायक। बाबूसिंग नायक हमार कारंजारो। रामसिंग भानावत। रामसिंग भानावत ऊ वेतो फुलुमरीरो। जात्री नायक रे। जात्री नायक ऊ वेतो कर्नाटकेरो। मेघासिंग भुक्या। मेघासिंग भुक्या ऊ उत्तर प्रदेशेरो। चंद्राम गुरुजी। चंद्राम गुरुजी एवढी सोलापुरेरो। आणि हिरासिंग सदा पवार। हिरासिंग सदा पवार ऊ वेतो जळगाव खानदेशेरो। हे सदर लोक नाईक साहेब भांडे। हा, आठ लोक जातानी नाईक साहेब कन नायक। हा। अरे काई करोची कलागो? दीन दुबळ्या समाज कला काम कर कर निकाल बार लागो कलागो समाजेरो। समाजे सारू काई न काई कर। जना नाईक साहेब कला काळजी मत करो कला। हा। एक दी मिना अभ्यास किदो, आणि नाईक साहेब सेवा किदो, हे भारतीय देश सारू गोर गरिबे सारू। अरे वा। काई किदो? हा, हा। ए दादा, दादा, ए दबावा घोडो, ए नायक रे सागरा, कृपा। हा। कसेल त्याची जमीन, हा, कसेल राहील त्याचं घर, राहील त्याचं घर, करेल त्याला काम. करेल त्याला काम, असो कायदो काढो नाईक साहेब। तुम्हारी जिवती तालुका छे नी चंद्रपुरेर माई। हा, हा। 3000 एकर जमीन गोरमाटी। 3000 एकर जमीन लिनो नाईक साहेब होता जीवती माई। हमारे एक, काई के मानोरा तालुका ग्राम छ। खापरतरी गिरडा, हा। 3000 एकर जमीन। 3000 एकर जमीन लिनो नाईक साहेब होता इथे। तो हरणी तांडो छ, बुलढाणार बाई। हरणी तांडो होतं बी लिनो जमीन। हा, जमीन 5-5, 10-10 एकर, बस गाडी आउट फाटा शेत दिनो। सदर बुलढाणा माई हरणी तांडो होतं दिनो। मुंबई माई, नवीन मुंबई वसायो। नवीन मुंबई वसायो नाईक साहेब। हा, सोलापूर नेहरू नगर वसायो। हा, 25,000रो एक प्लॉट आज 25 करोड रुपया छ। देखो भ्या, अतरा काम किदो नाईक साहेब। शाबास। तो विचार कोनी किदे हा। अरे या। आंग काई किदो? हा। ए दुष्काळ ए, खादे झाड पालो। हा, हा, भाई बोल। ए जो गहू सोबतिया झाड मिलो। दुष्काळ तो आपल्याला काहीच छेनी भ्या। अरे या। नाईक साहेब काय दुष्काळ पडे? हा, प्रत्येक दुष्काळ हसत सामना किदो। हा, कुणसो बी दुष्काळ जर पडो तो हसतो हसतो निपटाय। ज्यारे भाव कमी वेगे ते, हा। 1 लाख बळदगाडी मोर्चा मंत्रालय। 1 लाख बळदगाडी मोर्चा लेगे मंत्रालय ब्लॉक। 46 नाईक साहेब। सदर चार मले चुकला। अरे भाईयो, आज आपण देखरेचा, हा, हा। सोयाबीन भाव छेनी, हा, हा। तुरी भाव कमी वेगे। अरे व्या। आपणे शेतकरी अतरा दैना चालू छ। भयानक दैना चालू। विचार कोनी करे। हा। नाईक साहेब दुष्काळेर माई रोजगार हमी योजना मंजूर करायला लायो। शाबास। आणि जे विरोधी पक्ष नेता आहे तो बबनराव ढाकणे। हा, वर जिल्हा माईने जो उद्घाटन केलं। पाथर्डी तालुका उद्घाटन केलं। हा, पाथर्डी तालुका एवढी नगर जिल्हा मध्ये। जना वो बबनराव ढाकणे मजुरी कडे 4 आना 8 आना जमा केलो। हा, हा। वसंतराव नाईक जीवतेपणी पुतळा उभा। हा, जीतेपणी, जीतेपणी। पुन्हा 6 फुटेरो पुतळा। शाबास। पाथर्डी तालुका मेन चौकेर माई। मेन चौके माई काशीराम तांडे। नाईक साहेबेन उद्घाटन बलाय। जीतेपणी जो होई। स्वतः पुतळा उद्घाटन स्वतः हातेती करावं। अरे वा। महान नेता वेन चलगो। शाबास। तर शेवटेर कडे माई विनंती करेल। वा, वा, वा। नाईक साहेब आजी काय केलो? हा। ए जात जात जागा। मी काय नाही केलं। ए मजूर लागायो तिच्या प्रेम नोकरीला। हा, ए बिया। 40,000 कर्मचारी लागे जना, नायक नेता म्हणून। गुरु विकास विरोधना, नायक नेता आज एक सुंदर कार्यक्रम व्हायला छ। मन ई केर छ भ्याव। नाईक साहेब, आपणे सारू शे करो। हा, हा। 10% बी रे आपण पगे पग देन चाले। हा, 10%। समाज हारो भरो जाय। जाय, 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 जाय। करतानी, अब अरे तानी ही सेवा, तमार शेर चरणी अर्पण करायचा। सेवा भाया के वो एक काम कर दो ना, छिटा। अरे या। पापीन हटाओ, दुश्मन भगाओ। ए पापीन हटाओ, दुश्मन भगाओ। रणभूमी मचाय जबाबदारी हमार अरे वा। ही सेवा। जय सेवालाल। जय सेवा।